आकाशवाणी संवाद पढ़ुछंती आदित्य नारायण दास। मुख्य संवाद विभिन्न क्षेत्र में द्विपाक्षिक सहयोग नहीं भारत और थाईलैंड मध्य 6टी बुझामणापत्र स्वाक्षरित। उभय देश मध्य संपर्क को रणनैतिक भागीदारी में परिणत करने नहीं घोषणा कले प्रधानमंत्री। वाकफ संशोधन बिल उपरे राज्यसभा जारी रही आलोचना। खाद्य गुणवत्ता सुनिश्चित करने लक्ष्य रे देश में 100टी परीक्षागार कार्यकारी कराजिबो कहिले खाद्य प्रक्रियाकरण मंत्री। शिक्षक नियुक्ति दुर्नीति मामला रे पश्चिमबंग हाइकोर्ट निष्पत्ति को कायम रखिले सुप्रीमकोर्ट। एवं आईपीएल क्रिकेट आजिर मैच रे टॉस जीति बोलिंग करने को निष्पत्ति नेला सनराइजर्स हैदराबाद। विस्तृत संवाद सूचना और प्रजुक्ति सामुद्रिक एमएसएमई हस्तशिल्प और हस्ततंत्र क्षेत्र समेत विभिन्न क्षेत्र में द्विपाक्षिक सहयोग नहीं भारत और थाईलैंड मध्य 6टी बुझामणापत्र स्वाक्षरित होईछि। बैंकक ठारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और थाईलैंड प्रतिपक्ष पोटांगटांग सिनावार्तांग मध्य द्विपाक्षिक आलोचना पर यह चुक्ति स्वाक्षरित होईछि। उभय पक्ष द्विपाक्षिक संपर्कर विभिन्न क्षेत्र में अग्रगति नहीं समीक्षा करथिले। भारत और थाईलैंड सहभागिता को अधिक त्वरान्वित करने एवं आंचलिक और द्विपाक्षिक स्वार्थ संबलित विभिन्न प्रसंग उपरे उभय नेता मत विनिमय करथिले। प्रधानमंत्री श्री मोदी को गार्ड ऑफ ऑनर प्रदान करा जायथिला। आलोचना पर प्रधानमंत्री श्री मोदी मिलित विवृत्ति में भारत और थाईलैंड संपर्क को रणनैतिक भागीदारी में परिणत करने संक्रांत निष्पत्तिर घोषणा करिसेंति। भारतर एक्ट ईस्ट नीति एवं भारत प्रशांत महासागरीय दृष्टिकोण थाईलैंडर स्थान स्वतंत्र बोली प्रधानमंत्री कहिसेंति। उभय देशर सुरक्षा संस्थागुड़िक मध्य रणनैतिक भागीदारिता नहीं आलोचना हेबा परे प्रधानमंत्री गुरुत्वारोप करिसेंति। भारत की एक्ट ईस्ट पॉलिसी और हमारे इंडो पैसिफिक विजन में थाईलैंड का विशेष स्थान है। आज हमने अपने संबंधों को स्ट्रैटेजिक पार्टनरशिप का रूप देने का निर्णय लिया है। सुरक्षा एजेंसियों के बीच स्ट्रैटेजिक डायलॉग स्थापित करने पर भी चर्चा की। साइबर क्राइम के शिकार भारतीयों को वापस भारत भेजने में थाईलैंड सरकार से मिले सहयोग के लिए हमने थाईलैंड सरकार का आभार प्रकट किया। आलोचना समय उभय पक्ष पर्यटन संस्कृति और शिक्षा क्षेत्र उपर गुरुत्व प्रदान करिसेंति। पारस्परिक वाणिज्य और पुंजीनिवेश उपर मध्य आलोचना होइथिबार जଣାपड़ी। उभय देश मध्य संपर्क बहु पुरातन और गभीर सांस्कृतिक और आध्यात्मिक सूत्र में जड़ित बोली प्रधानमंत्री कहिसेंति। संप्रति थाईलैंड रे भूकंप रे प्राण हराइथिबा लोकंक पई प्रधानमंत्री श्री मोदी भारतवासी तरफରୁ समवेदना जणाइबा सह आहतंक आशु आरोग्य कामना करिसेंति। थाईलैंड को एही 2 दिनिया गस्त अवसर में प्रधानमंत्री आज संध्यारे थाईलैंड प्रतिपक्ष पोटांगटांग सिनावार्तांग सह विभिन्न द्विपाक्षिक प्रसंग नहीं आलोचना करेंगे। विभिन्न क्षेत्र में अग्रगतिर नूतन मार्ग उन्मोचन नहीं मध्य दुई नेतांका मध्य मत विनिमय हेबार कार्यसूची रही। एही अवसर में केतक बुझामणापत्र मध्य स्वाक्षरित हेब। 6ठ बिम्स्टेक शिखर सम्मेलन में आसंताकाली प्रधानमंत्री जोगदेवे। चलित थरर विषय वस्तु रही बिम्स्टेक समृद्ध सहनशील और उन्मुक्त। यह शिखर सम्मेलन में बैंकक विजन 2030 उपर आलोचना करा सहित यहां ग्रहण कर आशा करा जायछि। एही अवसर में बिम्स्टेक गोष्ठी राष्ट्रगुड़िकर भविष्यत कार्यपंथा नहीं प्रस्तुत रिपोर्टगुड़िक उपर मध्य मत विनिमय हेब। एही शिखर सम्मेलन अवसर में विभिन्न क्षेत्र में केतक बुझामणापत्र स्वाक्षरित हेबार संभावना रही। बिम्स्टेक शिखर सम्मेलन पर प्रधानमंत्री आसंताकाली 3 दिनिया श्रीलंका गस्तरे जिबे। राष्ट्रपति अनुरा कुमार दिसानायकଙ୍କ निमंत्रण क्रमे प्रधानमंत्री श्रीलंका गस्तरे जाउछंती। सूचनायोग्य राष्ट्रपति भावे दायित्व ग्रहण करने पर श्री दिसानायक प्रथम विदेश गस्तरे आसी भारत में पहुंची। श्री मोदी प्रधानमंत्रित्व कार्यकाल मध्य यह होची 4थ श्रीलंका गस्त। दुई देश मध्य संस्कृति इतिहास धर्म और लोकों मध्य सुदृढ़ संपर्क रही। श्रीलंका हेउची भारतर पड़ोशी प्रथम नीतिर एक अविच्छेद्य अंग। थाईलैंड बैंकक ठारे आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को तांको प्रतिपक्ष पोटांगटांग सिनावार्ता एक ऐतिह्य विश्व टाई पिटाका सजेय फोनेटिक एडिशन प्रदान करिसेंति। तत्कालीन राजा रामा नवम भूमिबोल अद्युल तेज एवं राणी सिरिकितଙ୍କ
70 ବର୍ଷ ଶାସନକାଳ ଅବସରରେ 2016 ମସିହାରେ ଥାଇଲାଣ୍ଡ ସରକାର ଏହାକୁ ନିଜ ଦେଶକୁ ଆଣିଥିଲେ। ଭଗବାନ ବୁଦ୍ଧଙ୍କର ଶିକ୍ଷାର ଏହା ହେଉଛି ଏକ ସଂକଳନ ଯେଉଁଥିରେ ପାଲି ଟିପିକାଙ୍କ 9 ନିୟୁତରୁ ଅଧିକ ଅକ୍ଷରର ସଠିକ୍ ଉଚ୍ଚାରଣ ରହିଛି। ଥାଇଲାଣ୍ଡ ସରକାର ଏହାକୁ 30ଟିରୁ ଅଧିକ ଦେଶକୁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଶାନ୍ତି ଓ ଜ୍ଞାନର ଉପହାର ଭାବେ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। ଏହି ଉପଲକ୍ଷେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଥାଇଲାଣ୍ଡ ସରକାରଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇଛନ୍ତି। ଏହା ତାଙ୍କ ପ୍ରତି ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସମ୍ମାନ ବୋଲି ଶ୍ରୀ ମୋଦି କହିଛନ୍ତି। ଆପଣମାନେ ସମ୍ବାଦ ଶୁଣୁଛନ୍ତି ଆକାଶବାଣୀରୁ। ରାଜ୍ୟସଭାରେ ୱାକଫ୍ ସଂଶୋଧନ ବିଲ୍ ଉପରେ ଆଲୋଚନା ଚାଲିଛି। ବିଲ୍କୁ ଆଗତ କରି ସଂସଦୀୟ ଓ ସଂଖ୍ୟାଲଘୁ ବ୍ୟାପାର ମନ୍ତ୍ରୀ କିରଣ ରିଜିଜୁ କହିଛନ୍ତି ୱାକଫ୍ ସମ୍ପର୍କିତ ଶୃଙ୍ଖଳିତ ପରିଚାଳନା, ଐତିହ୍ୟସ୍ଥଳୀଗୁଡ଼ିକର ସୁରକ୍ଷା ଏବଂ ସାମାଜିକ କଲ୍ୟାଣକୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ପ୍ରଦାନ କରିବା ଏହି ବିଲ୍ର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ୱାକଫ୍ ସମ୍ପତ୍ତି ପରିଚାଳନାରେ ସ୍ୱଚ୍ଛତା ବୃଦ୍ଧି, ୱାକଫ୍ ବୋର୍ଡ ଏବଂ ସ୍ଥାନୀୟ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମନ୍ୱୟକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ କରିବା ସହିତ ଅଂଶୀଦାରଙ୍କର ଅଧିକାରର ସୁରକ୍ଷା କରି ପ୍ରଶାସନରେ ଉନ୍ନତି ଆଣିବା ଏହି ଆଇନର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ମୁସଲମାନ ସମ୍ପ୍ରଦାୟର ମହିଳା, ବିଶେଷକରି ବିଧବା ଏବଂ ଛାଡ଼ପତ୍ର ପାଇଥିବା ମହିଳାଙ୍କ ଆର୍ଥିକ ଓ ସାମାଜିକ ସ୍ଥିତିରେ ଉନ୍ନତି ଆଣିବାକୁ ଏହି ବିଲ୍ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରୟାସ କରାଯାଉଛି ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ଯୁଗ୍ମ ସଂସଦୀୟ କମିଟି ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରର ମତାମତ ଏବଂ ପରାମର୍ଶକୁ ଆଧାର କରି ଦେଇଥିବା ସୁପାରିଶ ଭିତ୍ତିରେ ଏହି ବିଲ୍ରେ ଆବଶ୍ୟକ ସଂଶୋଧନ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଆଯାଇଛି ବୋଲି ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ରିଜିଜୁ କହିଛନ୍ତି। हम चाहते हैं कि सबको डिसीजन मेकिंग का बॉडी में जगह मिलना चाहिए, इसलिए सबको एम्पावरमेंट कर रहे हैं। एफिशिएंसी को हम इंक्रीज करने के लिए टेक्नोलॉजी का इस्तेमाल करने का भरपूर इसमें प्रावधान किया गया है। अब सेंट्रलाइज डेटाबेस होगा, डिजिटल पोर्टल होगा जो सारा स्टेट बोर्ड के साथ में लिंक होगा, लाइव होगा। वर्क प्रॉपर्टी का कंटिन्यूसली रजिस्ट्रेशन, ट्रैकिंग, कंप्लायंस पूरा व्यवस्था करके हमने एफिशिएंसी को टारगेट दिया है। सूचनायोग्य ଏହି ବିଲ୍ ଗତକାଲି ଲୋକସଭାରେ ଅନୁମୋଦନ ଲାଭ କରିଛି। କେନ୍ଦ୍ର ଖାଦ୍ୟ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ ମନ୍ତ୍ରୀ ଚିରାଗ ପାଶୱାନ କହିଛନ୍ତି ଖାଦ୍ୟର ଗୁଣବତ୍ତା ସୁନିଶ୍ଚିତ କରିବାକୁ ସରକାର ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଦେଶରେ 100ଟି ଖାଦ୍ୟ ପରୀକ୍ଷା ଲ୍ୟାବ୍ ନିର୍ମାଣ କରିବେ। ଲୋକସଭାରେ ଶୂନ୍ୟକାଳରେ କେତେକ ଅତିରିକ୍ତ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଇ ଶ୍ରୀ ପାଶୱାନ କହିଛନ୍ତି ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ଗୁଣବତ୍ତା ଉପରେ ସରକାର କୌଣସି ପ୍ରକାର ଆପୋଷ ବୁଝାମଣା କରିବେ ନାହିଁ। ସେ କହିଛନ୍ତି ଦେଶରେ 205ଟି ଖାଦ୍ୟ ପରୀକ୍ଷା ଲ୍ୟାବ୍ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମ ଥିବାବେଳେ ଏଥିପାଇଁ 503 କୋଟି ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇଛି। ଶ୍ରୀ ପାଶୱାନ କହିଛନ୍ତି ଭାରତର ଖାଦ୍ୟ ସୁରକ୍ଷା ଏବଂ ମାନକ ପ୍ରାଧିକରଣ ଗତ 2 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ 3 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ନମୁନା ପରୀକ୍ଷା କରିଥିବା ବେଳେ ଏଥିରୁ 13,000 ନମୁନା ଅସୁରକ୍ଷିତ ଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ସେ କହିଛନ୍ତି 2,000ରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଅପରାଧିକ ମାମଲା ରୁଜୁ କରାଯାଇଛି। କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଆହୁରି କହିଛନ୍ତି FSSAI ବର୍ଷସାରା ଏହାର ଆଞ୍ଚଳିକ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଏବଂ ରାଜ୍ୟ ଖାଦ୍ୟ ନିରାପତ୍ତା ବିଭାଗ ମାଧ୍ୟମରେ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥର ନିୟମିତ ନିରୀକ୍ଷଣ, ଯାଞ୍ଚ ସହିତ ଖାଦ୍ୟ ନମୁନା ମଧ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରିଥାଏ। ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି ଦୁର୍ନୀତି ମାମଲାରେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ହାଇକୋର୍ଟ ଦେଇଥିବା ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କାୟମ ରଖିଛନ୍ତି। ସରକାରୀ ବିଦ୍ୟାଳୟଗୁଡ଼ିକରେ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଅନିୟମିତତା ନେଇ 25,000 ଶିକ୍ଷକ ଏବଂ ଅଣଶିକ୍ଷକ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଚାକିରିକୁ କୋଲକାତା ହାଇକୋର୍ଟ ପୂର୍ବରୁ ରଦ୍ଦ କରିଦେଇଥିଲେ। ଏହି ପଦବୀଗୁଡ଼ିକରେ ପୁନଃ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ପ୍ରଧାନ ବିଚାରପତି ଜଷ୍ଟିସ୍ ସଞ୍ଜୀବ ଖାନ୍ନା ଏବଂ ବିଚାରପତି ସଞ୍ଜୟ କୁମାରଙ୍କୁ ନେଇ ଗଠିତ ଖଣ୍ଡପୀଠ ଏହି ମାମଲାର ଶୁଣାଣି କରି ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ 3 ମାସ ମଧ୍ୟରେ ଶେଷ କରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ତେବେ ମାନବିକତା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ପୂର୍ବ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ମନୋନୀତ ହୋଇଥିବା ଦିବ୍ୟାଙ୍ଗ କର୍ମଚାରୀଙ୍କ ନିଯୁକ୍ତିକୁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ବୈଧ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। IPL କ୍ରିକେଟରେ ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ପରେ କୋଲକାତାର ଇଡେନ୍ ଗାର୍ଡେନ୍ରେ କୋଲକାତା ନାଇଟ୍ ରାଇଡର୍ସ ଏବଂ ସନ୍ରାଇଜର୍ସ ହାଇଦ୍ରାବାଦ ମଧ୍ୟରେ ମୁକାବିଲା ଆରମ୍ଭ ହେବ। ଟସ୍ ଜିତି ସନ୍ରାଇଜର୍ସ ବୋଲିଂ କରିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଗତକାଲି ଅନୁଷ୍ଠିତ ମ୍ୟାଚ୍ରେ ଗୁଜରାଟ ଟାଇଟାନ୍ସ 8 ୱିକେଟ୍ରେ ରୟାଲ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜର୍ସ ବେଙ୍ଗାଲୁରୁକୁ ପରାସ୍ତ କରିଥିଲା। ସମ୍ବାଦ ଶେଷ ହେବା ପୂର୍ବରୁ ମୁଖ୍ୟ ସମ୍ବାଦ ପୁଣିଥରେ। ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ଦ୍ୱିପାକ୍ଷିକ ସହଯୋଗ ନେଇ ଭାରତ ଓ ଥାଇଲାଣ୍ଡ ମଧ୍ୟରେ 6ଟି ବୁଝାମଣାପତ୍ର ସ୍ୱାକ୍ଷରିତ। ଉଭୟ ଦେଶ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କକୁ ରଣନୈତିକ ଭାଗିଦାରୀରେ ପରିଣତ କରିବା ନେଇ ଘୋଷଣା କଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। ୱାକଫ୍ ସଂଶୋଧନ ବିଲ୍ ଉପରେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଜାରି ରହିଛି ଆଲୋଚନା। ଖାଦ୍ୟ ଗୁଣବତ୍ତା ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ଲକ୍ଷ୍ୟରେ ଦେଶରେ 100ଟି ପରୀକ୍ଷାଗାର କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯିବ କହିଲେ ଖାଦ୍ୟ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ ମନ୍ତ୍ରୀ। ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି ଦୁର୍ନୀତି ମାମଲାରେ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ହାଇକୋର୍ଟଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ କାୟମ ରଖିଲେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ। ଏବଂ IPL କ୍ରିକେଟର ଆଜିର ମ୍ୟାଚ୍ରେ ଟସ୍ ଜିତି ବୋଲିଂ କରିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲା ସନ୍ରାଇଜର୍ସ ହାଇଦ୍ରାବାଦ। ସମ୍ବାଦ ପ୍ରସାରଣ ଆଜି ପାଇଁ ଏତିକିରେ ଶେଷ ହେଲା।